आ जाए गुंजन, एक जोटा हो गया, 10 रुक्के मार लिए बेबे, बेरा ना इसी। हाँ बेबे। ले पकड़ या ईंडी। इसका के करूँ? सिर पर टेक। अर या टोकणी भी। चल, पीण का पाणी लेके आवांगे। पाणी ल्याणा पड़ै अड़ै? हाँ, साबत गाम ल्यावै पीण का पाणी। के बात है, थारे गाम में कोनी ल्याया करते? ना जीजी, म्हारै तो आरओ था, आड़ै भी आरओ लगवा ल्यो ना तम। म्हारै कोई आरओ ओरो का पाणी ना पीवै, शुद्ध जल पिया करें कती, ताजा नलके का लिकड़्या होड़। पर बेबे, मेरे तै बोझ तो ना ठाया जा। ओहो, बोझ तो दिया है कोन्या, बोझ तो मेरे सर पर धरया है। देख, कोड डेगचा है, हैं? क्यों के एक बाल्टी पाणी भी कोनी आ गुंजन, इतनी हट्टी कट्टी रही बता, एक बाल्टी पाणी भी ना चालै तेरे पे। चाल पड़ेगा। हाँ, चाल, कोई बात कोनी, जब बोझ लाग्या होगा ना, तो बीच में जोटा मरवा दूंगी। क्या का? रेस्ट का। अच्छा। और किलोमीटर एक सारा पड़ जा है नलका, गाम तै लिकड़ के ना है, दूर है थोड़ी सी, चोखी दूर पड़ै। मीठा पाणी है नलके का पर। ढंग से पकड़ लिए, कदे गेर दे बंटे नै, दोनों हाथ ला ले ना। हाँ, न्यू, चाल इब। ठीक है जीजी। ये कित लेके जा सै? ए माँ, सर पे यो पाणी की टोकणी लेकर पाणी लेण जांते होंगे। बावली हो रही सै के? नई नई सै घर की। इबे तो इसकै पां भी कोनी लागी सै देहली। ए माँ, पड़ जे किते ठोकर खा के। देहली पां कै लागण देगी, जब तो लागेगी, हैं? तो सारी उम्र पड़ी सै। तन्नै कोई दिक्कत सै पाणी लेण तै? ना, देख, नाटगी। दे दे तावली ही। या तो बालक सै बेटी। हाँ, बस जा लाडो। तू आराम कर ले, मैं ले आऊँ। न्यू कहवै थी, मेरा तो घुम, रुक ना। न्यू कहवै थी, मैं घरां बैठी बैठी बोर हो जाऊं बेबे। हैं, तू पाणी पुणी ना जा गेल्या, मन्नै ले चालै, तेरा सहारा लागेगा, है ना? जड़ै एक पाणी का आवै, दो पाणी का आ जाएंगे। तो कोई ना, फिर मैं लगवा ल्याऊंगी सहारा तेरे। तन्नै सहारे की जरूरत सै तो के बात? सासू जांते अच्छी लागेगी, दो दो बहू होंदी और। ए बेटी, बता। घर में काम कर ले तू, जा। ना, नाटै है, देख इसका मुंह मार, क्यों दुखी कर रही है? न्यू कह बुढ़ापे में बहू सेवा करण ती होया करै, काम करवाण ती। ले, ले, ले बे। बहुत समझदार सै माँ। चल। आए नीचे एड़ियां की पैर ले बेटा। चल पड़ेगी ना? हाँ। और के? चल, आजा। चिंता ना करे माँ, इब आए कती न्यू मटकदे जावांगे। क्या तो सै? हाँ भाई, बेल तो ठीक सै, बोला जरगी, जरगी, कड़ै टूटेंगी भाई, देखिए, ठीक रेड़ी सै। इस बेलां के ऊपर भरोटी कोनी आवै। ये तो बस एक खातन खातन का सौदा हो गया। सामान तो इसके ऊपर धरया जांदा होगा, भरोटी ल्याओ या फिर शहर कानी जाओ तो उड़ै तै किमे खल खल की बोरी ल्याओ, ये फट्टे तो तुम्हारे टूटे पड़े हैं, इसका मैं को लिकड़ जा सौदा। अरे ठीक सही है, काम चल जाएगा भाई, इसी बात ना सै। यो जा लिया जमाना डंडियां का, इसनै बाबू उल्टी खड़ी करया, जड़ तै लेके आया है, अगले नै तेरे सिर मंड दी, जे इसी भली होंदी, अगला आपे नहीं रख लेंदा। भाई, 5000 रुपया में दी सै, के हो, 5000 में देखी, टायर भी सैं दोनों, हैं? 5000 में तो मोटरसाइकिल वाली रेहड़ी बन जाएगी। अर कुकरे बरती जाइयो चाहे। अर दो बहू आ रही, दो हमें हो रही। कड़ै है बहू? कड़ै है? के बात, घरां है? कोनी घरे। अरे कुत्ते बड़े हरले कड़ै हैं। इब गेट बंद करके आया हूँ। ना तो तेरी बहू घर नै, अर ना मेरी बहू। अर बाबू, तेरी भी कोनी। रुक जा, किमे शर्म कर ले, के बहू बहू लाग रह्या सै। बोलण का लखण कोन्या। ले बोले। बाबू, कल तो पाछे बनेगी तेरे जाए बास मेरी माँ की। क्या था भाई, पहले बन जाएगी, तो मारोगे के? तो इब तो न्यू बता दे कित जा रही हैं। अरे तेरी माँ तो कित गातां में जा रही है, एक दिन तो आई थी वा। हाँ। और वो बालक सा भाई अपना और जा रहे हैं पानी पूनी ल्याण। अच्छा। तेरा के कालजा पाटै, के बात, काम कोनी करणा? ठीक सै बे, दोनों जणी ले आऊंगी, बोलती बतलांदी आ जाएंगी भाई। भाई, मैं नाटूं काम करण ती। के बेरा, तू तो पैड़ दब दाण ला रहा है, तन्नै न्यू बेरा होणा चाहिए। सै तो घरां ए, काम धाम खातर बाहर भी जाणा पड़ेगा। अक इस घर की चार दीवारी के भीतर रह जा। ना, इस तै पूछ के जाओ भाई, कोई घर का सदस्य जाणै। हाँ, तो फिर पीछे साइन करवाओ। यो रहवै है घर ना बाबू, टेम पर तो इसनै पाणा है कोनी। एक काम कर ले, बाबू तो हटके जा कोनी। हाँ। इन्नै ले जा, छोड़ आ उनकै नीलोर कै। क्या था? कोनी राखणी आ, उल्टे काम करण ला रहा बता, रोज जूत बाज जाएगा, कुण ल्यावैगा भरोटी काट के इसमें? तो दो तीन भरोटी भी आ जाएगी भाई, सर पर कोनी आवैगा, मन्नै बेरा रोला मचा घर में। बाबू, तन्नै ल्याणी है? भाई। जै बग्गी उरै घर ना रहोगी तो तू के लिया होगा, बता दे। अरे कौन उस नारा काण तूड़ी तप्पे गेरेगा, और कौन उसका के दलिया भी होगा, और कौन उसका फिर गोबर ठागा? भाई, जो दूध पियोगा ना, वो ही करेगा। और बात सुन। भाई, यो दूध कोन दे। अरे, मैं बळद की कोन कहंदा। अरे, भैंस रखेगा तो दूध पियोगा तो वो ही करेगा काम तो। और बात सुन भाभी, और वो चली जाया करें इसमें बैठ के, हैं? भाई, इन नहीं से भाई उड़े से, या मार के पछंडा रही थी, गेर जा किते न किते, अरे बग्गा पावैगा ऊपर न पा करी, अर वो मर जाएंगी। ओ भाई प्रदीप, 5000 रुपया के ल्याया सूं भाई, और पिलसण के पैसे मिलेंगे ना जी, मैं आप दे दूंगा। तेरे बाप ने कोई चीज ले ली ना, उल्टी कोन देवै। खड़ी रहने दे तो, पीसे इतना दे क्या नहीं है तो। हाँ, रोला यो सै, कदे न्यू सोचे मेरे गोज तै ना लिकड़ जा। असली बात बता दे रे। 1 घंटा हो गया जा माथा मारन आया। तो मेरे ती कौन सी सोने की खान थमवा रखी तमने? बता। कर लो कलेश ना बंद, क्यों बात ना खड़ी रहने दे। खेत में चले जा, वो उसमें छांद में जो बोतल धरया है ना, तूड़ी पर ढक दे। देख, उठ जाएगी सारी खामखा। प्रधान जी, कड़े चाले? यो कोन्या जा, तू चल्या जा, मोटरसाइकिल लेके जा। मैं जाऊंगा इतना यो राम भरोसे लेगा, उड़ लेगी आधी। तेरी भाभी के में दिक्कत है के? चौबीसों घंटे खाऊ पाड़ू रहे है, जब देखो हुकम चलावे है, इब यो काम कर दे, इब यो काम कर दे। मैं नौकरानी हूँ के? किसी बात करो हो, घर में कोई न्यू कहे है अक तम नौकरानी है? एक बात बताऊं तने, भाभी है ना, वो आपके फर्ज निभावे है बड्डी होने का। वो तो चौड़े में दिखण लाग रहा है, कितने एक बड्डी है वा और कितने एक फर्ज निभावे है। बराबर का तो काम भी ना करती। गुंजन, बावली बात नहीं करया करे। श्याणा, मन्ने कितने दिन होया ही ना, मेरे हाथां की मेहंदी नहीं उतरी है और टोकणी मेरे सर पर धरवा के मन्ने बाहर लेगी। ले, टोकणी तेरे सर पे सुथरी लागी होगी। अगर देख, उनका फलाणा के नई बहू आई है, आज पानी लेने खातर आ रही है, पांच चार लुगाई भी मिली होंगी, तेरा मुंह भी देखा होगा। अरे, तने खुशी होनी चाहिए। बात खुशी की कोनी श्याणा, पूरा दिन काम करे जाऊं, सांस नहीं आता, और फिर भी वा जोर जमा है। इंसान कोनी मान रही वा, वा तो गिनती मेरी जानवर में कर रही है। किसी बात कर रही है तू? एक बात बता, जिद वा अपनापन नहीं करे ना तेरे में, तो वा क्यों काम बतावे थी तने, हैं? और क्यों तेरे कन काम करवावे थी? वा न्यू सोचे है अक मेरी छोटी भाण वर्गी है, मैं इसने काम सिखाऊं, सारा काम वो न्यू बता दूं, यो न्यू करना है, यो न्यू करना है, ठीक है? काल ने तने कोई दिक्कत ना होवे, अगर भाभी घर चली गई, हैं, माँ चली गई, तो फिर के बना करे? सही कहो, किते ना किते मेरी गलती है। कोई बात ना, मत समझो आप मन्ने। तेरी कोई गलती कोनी, ठीक सै। और देख, उदास मन ना करे, न्यू उदास होगी ना, तो मैं भी ना किम कहण जोगा हूँ। और देख, जब भाभी किम कहवे ना, तू तावली फटाक दे काम कर दिया कर। ये अपने ना न्यू जिक्रे चाल्या करेंगे। श्याणा, एक बात कहूँ, हम दोनों घर में बहू सां अर बराबर का काम करां हां। ना तो वा मेरी सासू अर ना मेरी माँ। अगर काम बताओ तो माँ बतावेगी, वा नहीं। ना गुंजन, हैं, इब ना, तू मतलब कत्ते बाहर की बात करे है। जितनी मैं माँ ने कोनी मानता, जितनी भाभी ने मानूं मैं। तू तो बस छोटी सी बात कर दी तने। मैं छोटी सी बात? ठीक सै, मेरी तो किस्मत में डले ढूंढे लिख रखे हैं। इनकी सुने जाओ और धंधा पीटे जाओ। एक बात है, चाह तो बहुत स्वाद बन रही है। छोटी बहू ने बनाई सै ना, हाथ में जादू सै जमा। अच्छा। और? किसे बाबू। किसे के हाथ में जस हो जाए। हाँ भाई। तड़कन सवेरे 11 बजे काढ दिया गेहूं ने, कह्या कर पैन तई। करया ना आखिर में वो उल्टा काम। मैं नाटू थी, कम पैन आला तो मत कहिया, ते काट लेंगे। अरे तो डट जा रांड कड़िया, नहीं तने लामणी करनी आंदी ने। अच्छा, क्या तो कोनी करनी आंदी, हैं? क्यों? और 2 रुपये बचेंगे, अपने घर में काम आएंगे। अरे तू भी 110 घर में भी बढ़ रहा है। गुंजन है, है ना गुंजन, सारा लाओगी ने। भाई, फिर तो ठीक सै भाई। हाँ भाई, वो तो पैसे ले जाएगा और या तो हाथ काटने, हाँ भी इनकी दिक्कत सै। बाबू, मैं नू चाहूँ था, 4 दिन में पानी का ओसरा है और कर पानी तक गद्दनी तड़के लिकड़ जाएगी, परसों बन जाएगी तूड़ी और गेल गेल ला दूंगा पानी। या दाती ठा के ने एक महीना में तो गेहूं काटेगी, फिर वो भरोटे बंधेंगे, फिर वो लिकड़ेगी। तो भाई, फिर भी ना आ जाएगी। 4 किल्ले नू बता कितने पैसे ले जाएगा, घर की तूड़ी हो जाएगी बढ़िया। छह जने, हाँ, गद्दे ये एक दिन में 1 किलो काट देंगे। हाय बेटी, उस पे के लामणी बने सै? बालक है वा तो। ओहो माँ, गुंजन पै आपां ने लामणी थोड़ी करवाणी है। गुंजन तो घर का ही काम कर देगी ना, चाय पानी का, रोटी टुक्के का, हैं? अरे एक आधी बै खेत क्यार में जे फुर्सत मिलेगी तो जूण जाण बांध देगी। उस पे किसे जूण बटे सै और किसे बांध देगी वा। अरे ठीक कह सै, ढाला पड़ जा काम का बोड़िया ने। घर का है तो काम के दूसरा काम सही हो। और जूण बांधने ना होंगे ना माँ, तो मैं सिखा दूंगी। सीख लेगी ना गुंजन? ए बेटी, घर में घणा ही काम हो जा सै, थम खेत में करोगे ना, तो या घर ने कर लेगी। हाँ, तो माँ, या तो बात सै। ये पहले तो देख, लामणी में लाग्या करते, जब मन्ने घर का भी हो जाया करता, खेत का भी हो जाया करता, आधा सारा लवा पाया करती खेत के काम में। अरे ओ माटाडोर। दो माणसां जितना तो मैं एकली काम कर दूंगी। तू? और? मेरी बात सुन ले, सारा गात न पड़वाओ, तू तो गुरड़ाई बैठी बैठी। हैं, उकड़ू बैठ के तेरे पे गेहूं नहीं काटी जा, उकड़ू बिना बात नहीं बने। कोडी कोडी काट लूंगी मैं। तो डट जे बाबू यार, तो घर में काटने रहे, यार, 7 मण मांगा सही में, 7 मण तूड़ी देणी पड़ेगी उनते। कितनी की लांबी पांत तार देगा तू? बता। मार ला, बातां ना दन्नो दन्नो, मेरी कैप्टी टूट गया तो मन्ने लाओगे तम पांत में? यो अरे मन्ने काटनी पड़ेगी। आप खुद काम तो कटन लाग रहे हो, हम तो 2 रुपये बचाने की बात कर रहे हैं। मेरी दुखा कड़, अपना पता दाती ठाई नहीं जा, करपान वाला बुलाना हो तो उसका आगे जाके दाने दूंगा कटवाए, और नहीं तो अपनी राम राम बैठ कढ़ा लियो किस्से पर। कोई बात ना, माँ नाटण दे, जड़ै 4 दिन में कटेंगे, उड़ै 6 दिन में काट लेंगे, हम तो हाथ तै काटेंगे। देख, या लगन है। इनमें लगन कोनी आ, उड़ै पांत में तो ठानी पड़ेगी। आए माँ, भूल गई उस बात तू? 2 साल हो गए माटी कुटदी ने, एक दिन जा है और फिर गदर दिन न्यू कह दे, घर का काम कर लूंगी मैं तो, खेत में कोना जावे। इब काला तो हमें पल्ला गांठ मार लो, न्यूए माटी कुटेगी। इब या बूढ़ी आ रही है, इसकी साइज चढ़ेगी, देख लियो तो हमें। किसी बड़ी बात कर रहा है, देरानी है मेरी, घर की छोटी बहू है, कि साथ थोड़ी चढ़ाऊंगी, हैं? कि मैंने कि मैं या सहारा लाऊंगी और खेत कार में मैं सहारा लाऊंगी। भाई ठीक कह है बोड़िया रे, कंपाइन तै गेहूं कटवावांगे ना, उसकी तूड़ी डांगर कोनी खांदे, हाथ की तूड़ी बढ़िया हो सै भाई। हाँ, उस आली तूड़ी ने तो माणस खाए हैं, डांगर क्यां ने खावैं थे? बस तो हो गया फैसला, हाथ से तो काटांगे। ठीक सै भाई, काट ल्यो। बस इतना फैसला कर दिया और फैसला मंजूर हो गया। तो अपने कितने जने रखे, जी रिगड़ रहा सारा, कितने जने सां? ये बैठ जाओ। छोटनी बहू की। हाँ, तो कोई बात कोनी, छोटनी बड़नी सारी गेले लपेटे जाओगे। दोनों जने सवेरे जाया करियो 5 बजे। ले बता क्यों भाई? और तू आड़ा कोल्हू चलाओगी? अच्छा, सवेरे धार डोकी का चाट धरूंगी, दूध पिलाऊंगी, किते घी काटने। आड़ा एक घर में कर लेगा। हाँ, वो चल रहा है तेरे, उठो 3 बजे। ले आंदा हूँ। सारा काम का कोनी, आड़ा काम चल रहा, तू आड़ा हांडी जाएगी, न्यू टकने में डांदी। मेरा बाबू ओड़ा जाके लस्सी पी लेगा, फिर शीशम नीचे सो जाएगा, बच गया हो भाई। तेरे तो फालतू काम करूंगा, ठीक सै? रहण दे। पाया मैं। हाँ। पाए में तो सै, यो 2.5 मन का झाकरा बता रहे, इसमें तो कोन्या, बैठ के तो कोनी उठ्या जा। तम चार जने फेर तारोगे ना, चारों ही पुली बांध दूंगा गेल गेल। यो काम थोड़ा कोन्या। बस रहण दे, ठीक। ठीक सै। बेरा ना पड़ा तो दिमाग भी आऊंगी, खड़ रह, ना दिमाग करेगी। हरी के क्यों आ जा, बस काम चाल जा साल भर का। इन्हें किमी काम कोनी करना, जोर बड़ा काम कर दिया नी। करड़ा स्वाद आ गया। आज तै पहले मैंने इसी कॉफी अपनी जिंदगी में नहीं पी। एक बात तो कहनी पड़ेगी गुंजन, काकी ने सारे तो लखण दे के भेज राखी सै। ना बेबे, इसी बात कोना, मन्ने तो कदे काम करया ए कोनी। आए, बिना ए काम करे कॉफी इतनी स्वाद बना दी। ए ना ए, कित की स्वाद बन रही थी। मैं तो कॉफी में चीनी गेरना भूल गई थी, पाछे गेर के ल्याई हूँ। चीनी तो मैं भी पाछे गेर के ल्याई हूँ, पर कॉफी तो स्वाद बन रही थी। मन्ने माँ तै कह दी, अक माँ, कॉफी तो आज के बाद गुंजन ए बनाया करेगी। और के? अरे देख, माणस एक दिन चीनी गेरनी भूल जा, 2 दिन भूल जा, आगे तो ध्यान रखेगी। और बड्डे का तो फर्ज ही हो है अपने तै छोटे तै काम सिखाने का, है ना? पी ले फटाफट तू भी, देख, मन्ने भी सारी खत्म कर दी। पी के ना कॉफी, और इन कप्पां ने मांज के धर दिए, पतीला धो के ना धर दिए, हैं? और मैं थोड़ी वार कर ल्यूँ आराम, फिर चलांगे डांगरां में, छानी का करके आवांगे। देख, काल ओ दलिया तन्ने ऊपर ऊपर गेर दिया छानी का, न्यू ना गेरा करें, वो दाऊ मिलाया करें न्यू, क्यूकर मिलाया करें, तेरी गेला चाल के ना आज मिलवा के ना दिखा के ले आऊंगी, ठीक सै? बेबे, गैला तो चाल पड़ती। हाँ। पर मेरी कड़ पाटी जा है। कड़ में दर्द हो रहा है? घणा। कोई बात कोनी, ले आई गर्म पानी की बोतल, हैं? तू या पी, ये कप मांज, इतना गर्म पानी की बोतल ले आऊं, उस तै सेकिए कत्ती न्यू जम्मा ही ठीक हो जाएगी। आसंग कोनी रही ना आज, आज तू होया ना। अच्छा, घणा दर्द हो रहा है के? फिर तो पानी की बोतल काम कोन्या करे, गोली लेनी पड़ेंगी। तीन गोलियां का गल्ला मारिए एक बार में, और कड़ का दर्द न्यू छू मंतर। बेबे, आज तू करया, कल पक्का मैं चाल पड़ूंगी। आज मेरे दिक्कत घणी हो रही है। के बात है, लेडीज प्रॉब्लम हो रही है के? हाँ। फिर तो कतिया रेस्ट नहीं करना चाहिए। जितना काम करेंगी ना इस समस्या में, उतना ही दर्द तो दूर रहेगी। मेरी गेला ही बण्या करती, मेरी माँ ने भी मेरे तै न्यू ही सिखाई थी। बोली, बेटी, इन दिनां में जितना काम में लागी रहेगी ना, दर्द ने भूल जाएगी, ये सारे सौदे ने भूल जाएगी। और तू चाल मेरी गेला, देखिए तै, बेरा भी ना लगेगा क्यूकर 3-4 दिन कट गए बोली। चल, काम तो नहीं बचा करते, काम तो न्यू कहा करे, माणस का कर्म हो सै, करते रहना चाहिए काम तो। ले, कप्पां ने तो मैं धर दूँ रसोई में, उठ के ने तू मांज लिए, हैं? आजा, तौली फटाफट। देख मौसी, मेरी माँ ने मेरी बेबे धोरै इतना काम नहीं करवा रख्या। हाँ, कोई प्यार तै काम करवा ल्यो, मिलजुल के होया रै काम। बता दियो, जो ना करे वो समझा दियो, समझो। बेटा, तेरी बेबे एकली काम ना करती, अर इसी बूढ़ी तो मैं भी ना हो रही, अर बड्डी बहू भी मेरी खेत में जा रही सै, भी मिलजुल के कर ल्यां सां सारा काम। इतनी दाब ना देते हम काम की। या तो है मौसी, बाण पड़ती पड़ेगी। कोई बात नहीं बेटा, तो कद कहवां सां मैं, ना बनता दिखा सो मैं तो कह दिया करूँ ना, गुंजन का बस की बात कोनी, आराम कर ले बेटा। कहूँ सूं ना बेटी मैं। बेटा, घर में सारे सदस्य प्यार तै काम करें, चिंता ना करे। बता, तो हाँ। खामखां भाज्या देख लावणी छोड़ के, काम करता। आए, के कहण लाग रही है मौसी? काम तो सारे करें, तन्ने भी करना पड़ेगा काम तो फिर। हाँ भाई, काम तो सारे करें हैं। बेटा, मेरी बेटी नू ना धमकावे, हम आप करवा ल्यां काम, कोई बात कोनी। सरपंच का भी नाश जा रहा है, देखिए गाल में पानी। सरपंच का नाश क्यों जा रहा है? तेरा नाश जा रहा है। रांड जितने फार्म भरेगी नी, सारे उल्टे भरेगी। मन्ने के कर दिया? मन्ने कही थी राम तक बरस जा, नाले भी आड़ै आगे। कदे गल जाऊंगा मैं। ले। रुक जा। बस तो गया जा। कृपाण आला काढ दे इन दाण्यां ने। इसी तिसी करवा दी मैं। मन्ने तो अच्छे खातर सोची थी, मेरे तो लाग रहा सुनाणे, 2 रुपये बचे, अपने ही काम आवे रे। ये बच गए 2 रुपये, ये तरण ला रे रुपये, चुगल्यो। तो 2 दिन में और घाम लिकड़ेगा, जब हो जाएंगे ठीक। नुआ रखियो 2 दिन में, यो फिर मूत जाएगा। हाँ। इसका क्या घाटा है? अच्छा बता, काम तै राहत मिलगी, ना तो मंड्या रहे उड़ै, कितनी भुंडी गर्मी हो रही थी। काम तै राहत दिखा है, 6 महीने खुबायत कोन दिखदी, वा नाश होण ला री फसल उड़ै। मन्ने कैसे? हैं? किस तरह? के? गाल के मैं तो ना शुरू है कर लोग। आजा घरां। दांत पाड़ा है, टोटा में हांसी आवे थी। टोटा में हांसी कोनी आंदी, हांसी तो मेरा नू आवे है, देख क्यूकर। पाड़ ले इसकी, पाड़ ले, रांड की पिंडी ने। पाड़ ले, रोज तड़के सांझ रोटी देवे ना। अच्छा, जिदे वा टंकी नाच की भाजी जाण लग रही है, ये कुत्ते बिल्लियां जमाण लग रही है। डट जा तू, घणा ना बोल, सरक ले घर कानी। या पंचायत सी किसी जुड़ रही है? पंचायत का लगा दे, पंचायती बाड़ा भी होगी, कृपाण वाला बुलाना पड़ेगा, कौन बात बने। अच्छा, गुंजन का भाई आ रहा है। राम राम भाई। राम राम बेबे, आए ठीक सै? मैं जमा राजी भाई, तू ठीक सै? ठीक सां बेबे। ए गुंजन, ठीक होया तू आज खेत में ना गई बेबे। ए माँ, कसूता ए तो राम बरस्या है, हैं? गोरी में मेरी चप्पल भी फंस गई थी, एक जोटा में चप्पल टोही, चप्पल काढ़ी, जब घर ने पहुंचे हाँ। 40 रुपये चप्पल पहर रही हूँ, चप्पलां ने रोण ला रही है। ओड़ा 2 लाख रुपया नाच की या कर दी। वाह बात। किसे ने कोना दिखदा। वाह, कौन कन दी न्यू कहूँ थी। हाँ, कांगल हो गया होगा मैं। आग लगा दे कांगल का, मैं न्यू कहूँ। वो गेहूं कौन काटेगा इबे? भाई, काम पन चलवा दी क्यों हमें? क्यों बड्डी बहू दुखी कर रहा है? हैं? बाबू, तेरा दिमाग दिमुग चल गया के? इसका के दुखी हो था? या तो मन्ने दुखी कर रही है। मैं तो पहला ही रोया था थारे आगे पाछे ना। मखा करपान लगवा ल्यो, बढ़िया रहोगे ना। हाथ तै काटांगे, हाथ तै काटांगे। काट ल्यो, आगे दाणे करना है। 4 दिन कंबाइन कोन चले, ओड़े धसेगी। अच्छा रे। लोग तो दाणे काट ले और अपना उड़े जामेंगे। देख ले परमा, करदे करांदे भी मेरे तै इतनी सुनान लाग रहा है, हैं? मैं लामणी करण ती तो गेला जा रही होंगी, इसके नोए तो सोची होगी, 2 रुपया का फायदा घर में हो जाएगा, क्यों किसे ती कंबाइन आले ती रुपये पकड़ाए, मेरे ती एक है बेबी। ये जबान का ताला ले ले, नी एक गुट मरवा तेरे दांत। भड़क लाग रही है, मेरा बेरा है। फिर पां दाबू। पां दाबू। गुंजन है, बढ़िया सी चाय बना लिया बेटी, मेरी ना खेत में तै आई जा रही थकी। ना ए माँ, इन्ने क्यों दुखी करे है, मैं ही ल्याऊं सारा ती चाय बना के, भाई भी आ रहा है, तम बैठो। हारण थकण ने के करे थी, दो गहरे भरे थी, इतने मरा मैं लिया। आए बेबे, तू तो दाई मस्ताई हो रही है, मन्ने तो अपनी आँखां देख लिया। आए शर्म आनी चाहिए, बताई बुआ बड्डी बेबे खेत में तै आई है, इब्बे वा चाय बनान चली गई। हैं मौसी, खींच के लिया कर इन्ने, ठीक सै, नू काम नी चलेगा। ना बेटा, बालक सै, our new भी नई नई सै या, सारी उम्र पड़ी सै इसकी तो काम करण की, कर लेगी के बूढ़ी होगी बता। बेटा कर ले घर में, कोई बात कोनी काम। तो 10 एक दिन रुक के आ जांदा। रिश्तेदार, मैं तो गुंजन ने फोन करके बुलाया हूँ, नू कहे मन्ने काम में लगाए राखे हैं। मैं तो नू कहूँ मौसी काम करवाया रोई धोरे, ये बात तो गेरोगे ना जब जाके आगे काम करेगी या। काम कुम की कोई दिक्कत कोनी आड़े। गुंजन नू काम कोनी चाले, नू तो मन्ने परेशान कर देगी। मन्ने तो ऐसा ढंग लागे है कि आंगली टेढ़ी करनी ए पड़ेगी। अरे टाइम आ गया, भतेरी बर्दाश्त कर ली। इब इसने मैं अपना असली रूप दिखाऊंगी। सूधा अपना तो घणा ही देख लिया, इसने काली का रूप दिखाऊंगी। रीना ए, ए रीना। हाँ रीना माँ। कित सै? रीना तो मणियार के जा रही है चूड़ी पहन खातर माँ। तू डांगरां ने तो नीर आई, लंगार ने खुला क्यां तै छोड़ आई बेबे? जाए रोएगी, बाजार में जा रही है, बात तो सही। ए जाए रोए आली, वो डांगर खुले छोड़न की किसने कही थी? डांगर किने खुले छोड़ दिए? मन्ने के बेरा किसने छोड़ दिए? शाम ने के पियोगे भाई? क्यां के सहारे धकेंगे टुकड़े? अन बेल गेले सुथरी ढाल बांध के आई थी मैं इसने। वो काटड़ा सारा दूध ने चूंग गया, के ल्याओगी काढ के? हाय राम, रीना, तेरे ते ढंग से काटड़ा नहीं बंध्या, ध्यान कित था बेबे तेरा? किसी बोली बात करण लाग रही है। अर माँ, काटड़े ने तो मैं इसते एक कोस दूर बांध के आई थी, अन बढ़िया ढाल। आए जीजी, फिर नू क्यूकर खुला गया? पर माँ नू बता, इब रोटी क्यां गेला खावांगे सांझ ने? तो या ए सोच मन्ने हो रही से, या तो मन्ने आंदे ए बके दी। तो थैली थूली मंगा लेंगे, होगी होगी गलती। थैली का दूध मन्ने ना भावे, और ना भावे मन्ने चाह उसकी बनाई होड़ी, ठीक से। कदे कोनी पी मन्ने तो, आज तो और बड़ी होगी। तो माँ आज टाल हो जाएगी, जब धार लिकड़ जाएंगी, जब पी लिए दूध। क्यां के पी लिए धार लिकड़े पीछे? तड़का गया, सारी रात क्यूकर काढूंगी? डेयरी में तै मंगा लो तो। भैंस, अरे घर ने लंगार बंध रहा है, डोला ठा के चालांगे हम, हैं? ए माँ, इसकी आँख तो खोलना कोनी ना, बहुत चाली बड़ी गलती है इसकी, इन्हें ध्यान देना चाहिए था। पता चाले कित से, काम कित करे है, इकी मोह माया, नहीं बेरा कित ध्यान रहे इसका। आ जाएगा ध्यान तो, ठीक से, एक दो गेड़े और हो गया ना यो काम है, तो सबके बटन से खुल जाएंगे आँखियां के। ठीक से बेटी, तू ध्यान दे लिया कर, कोई बात नहीं। दूध की थैली मंगा लो थारे बेटे तै। हाँ, मंगवा लियो, थैलियां पे ध्यान से बेटी सारियां का, है ना? ए माँ, किसी बात करे है? तो मंगवा ले फिर। ठीक। देख के आऊँ सूं मैं। रीना। मन्ने ऐसा लगे तेरा फोन बोल रहा है। अच्छा? हाँ। मैं देख आऊँ। देख आ। ना, तेरा मुँह बहम हो रहा था। नहीं बोला था? ना। मन्ने सुन्या, कान बाजे थे मेरे तो जोर जोर के ना। कोई बात कोना, मांज ले। हाँ, धो दिए सारे बर्तन। धो दिए तो जचा दे। हाँ। ले, एक कप और छालनी दे दे मन्ने। चाह दे दे मन्ने। ले। छालनी। आड़े होगी कासना। हाँ, मैं दूँ। हाँ, ले। ले, ले। बाबू तो बाहर नै गया। ले माँ। ये आओगा मजा। चाय की चुस्कियां लो सासू माँ। आए, चाह होगी कि बीरबल आली खिचड़ी होगी घर की? ए माँ, ले ताई ले, चाह पी ले माँ। और फिर मेरी गेला ना मंदिर में चालिए एक बार, बरती हूँ आज मैं। आए, के हो रहा है तेरे? तेरा दिमाग कित रह सै, न्यू बता दे मन्ने। चाह सै के या? के हो गया? शरबत बना रखी सै, मारेगी के मन्ने शुगर करके? के हो गया माँ? ए माँ, इसका तो बेरा नी कित ध्यान रहे है। आए बेबे, माँ के शुगर हो रही है, इतना मीठा गेर्या करे के? मारना चाहो है तू? तेरा ध्यान नहीं था रीना, मैं उड़े खड़ी थी। माँ फोन में लागी रही और भर भर का चम्मच, भर भर का चम्मच नरा मीठा झोंक दिया। फोन पे बात? कुड़ पे कर ली गुंजन मन्ने फोन पे बात? फोन तो आए ना रहे था किसे का। ये तो या कहण लाग रही तो के झूठी बोल सै? तन्ने गेरी सै तो साची बताण लाग रही सै ना बात तो। न्यू के दीदे पाड़े सै मेरे कानी? माँ, मन्ने बेबे की कसम, मैं कती झूठ नहीं बोल रही। फोन पे बात करे थी या। हाँ, कोई बात ना माँ, इससे गलती होगी, इसकी गलती की माफी मैं मांगू हूँ। मैं आपकी दोबारा चाय बना के लेकर आऊंगी। के कहण लग रही गुंजन? माँ। तेरा ध्यान ना था, हटो। देख ले, तैं इसने काम सिखावे थी अर या आज तन्ने सिखावे सै। के बात है, कित जा रहा तेरा दिमाग किते? मेरा दिमाग कित जा रहा है? माँ, सच में किसी का फोन ना आ रहा था, झूठ ना बोलती मैं। सच्ची कहण लाग रही सै गुंजन, याद ना होगी तेरे। मन्ने इतनी चीनी भी ना गेरी यार। ले। होगी, होगी मेरी माँ। खोट न करके नू ना कहा कर मन्ने यो खोट करया सै। ठीक सै। कोई बात ना, आगे तो ध्यान रखूंगी। राख लिया तन्ने ध्यान, मोटा दिमाग की होती जा दिन भर, दिन भर। इस मोटे का गेला दिखा तेरी अकल भी दबती जा सै। बना लिया बेटी, दो घूंट सुथरी ही बना लिए। ले आई। प्रदीप, इसने छोड़ दे भाई। अरे, इतनी बढ़िया क्यों बात करना था फिर का? मेरे तै? हाँ। के बात है? जब वा बात मैं तो कहूँगा, तो तन्नै विश्वास कोनी होगा, या ही बता देगी। देख लो ताऊ जी, अगर मेरी बात पे भरोसा हो तो मैं बताऊं आपने। बात बताणी भी सै, अर फेर भरोसा नै बीच में ल्यावै है, या तो बात चालै कोनी। बात जो सी हो बताओ। बात इसी है जेठ जी, वा मेरी जिठाणी है ना, उसके रंग ढंग मन्नै ठीक कोनी लागते। क्यों? चौबीसों घंटे फोन पे लागी रहे। पाणी लेण जा जब फोन पे, रसोई में जब फोन पे, और तो और कोई सीएससी सेंटर आला है, उससे बात करके के पीसे गेर द्योगे। मन्नै तो ऐसा लागे कि इसके भाई नै किते रुपये जरूरत पड़ रही है। और देखो, यकीन करना आपके हाथ में, और जब आपनै यकीन भी ना होता हो ना, तो माँ जी तै पूछ लियो। बता। ना, बूझणी तो के सै, फिर न्यू थोड़ी हेरा फेरी करेगी। पीसे अपणा पीहर पहुंचाओगे तो जिक्रा करेगी म्हारा के, उन्नै जरूरत सै, रिश्तेदार हमारे, पहुंचाने तो पड़ेंगे। वो तो ठीक बात है। फिर यार न्यू बता, भाभी का सीएससी आला के काम सै? हैं? अरे वे वा बात कोनी, सीएससी आले तै रुपये गिरवाण खातर कांटेक्ट कर रही है। फिर भी मतलब लिकड़ना उठे गयो है, बात तो करनी हो। और फिर एक वो मन्नै न्यू बता, ये अपणा फसल के पीसे आ जाएंगे, फिर देणे तो भाभी ताईं तन्नै, लेकिन भाई सोच समझ के देख, सीधी सीधी बात बताऊं तेरे ताईं। भाई कामचोर तो सै रांड, बोलण तै पाछै नै कोनी हटै, लेकिन पीसां आली तो आज तक हेरा फेरी करी कोनी भाई। जेठ जी, मन्नै इनकी कसम, मैं आप तै कोई भी बात झूठ नहीं बता रही। चलो ले भाई, या बात सै तो। इब या के झूठी कसम खागी भाई? हैं, इसनै के चूड़ियां के डल कोनी चाहिए? चाहिए भाई, सब नै चाहिए है। हाँ, तो बस तो। कोई ना जी, अपणी आंख्यां तै देख लियो। आ जाओ जी। अरे, काम तो कर ले। हाँ। इच्छा है तो माटी गेरनी पड़ेगी, ठा ल्याऊं तसले। बाद में गेर लियो, मन्नै तो कुछ काम है, बाजार में जाणा है। भाई, आके गिरवा दूंगा। इसकी गेल्यां बाजार में जाएगी, खो रहा होगा किते न किते, चढ़ जाई दूसरी बस में। मन्नै चढ़ना पड़ेगा छत पे, ये तो किम्मे कोनी करै। सुणै के? हाँ। लाई रुपये दे दे भीतर। क्यां के? ये बंडे ही तो रेहड़ी को लांदा मैं। जमींदार के धोरै तो फसल के रुपये इसके हैं। हाँ, तो फिर सीधा माथे ही बता सकै है। बेरा नी के बात हो रही है। सारे घर के खाओ पाड़ू रहा है इब तो मन्नै। सरसम के रुपये हैं और 1,05,000 रुपये हैं। दांव संभाल के धर दिए, जो हाँ जरूरत पड़ेगी ले लेंगे। हाँ, तो कोई बात कोना, संभाल के धरूंगी, अलमारी में धरूंगी ठा के ना। ठीक सै। धर दे फिर, भूलेगी। भूलूंगी क्यों, भुलक्कड़ हूँ मैं? अरे तो भूलेगी। 500-400 की बात कोन्या। हाँ, बेरा है 1,05,000 सै। हाँ। हाँ, तो फिर भूलण का के बात होगी, बालक थोड़ी हूँ मैं। न्यू कह भूलेगी, बता। क्यां तै कचूरण लाग रह्या है? एक ब्लेड ल्या दे ना। ओ, मरवा लेगा किते न किते, हो जाएगी टेटनस। ल्या दे ब्लेड। तो घर में वा भी तो थी, वा नहूं काटण आली। मेरे लिए बाण ने छोरे का ब्याह मांड राख्या सै, ब्याह में चालणा सै। ब्याह में चालणा सै? हाँ, कहवै थी वा, न्यू बोली मेरे लिए जीजे नै जरूर लेके आइए, कदे नै एकली आ जा टंगी भिड़ांदी। के करूँगा उड़ै जाके नै? क्यों? क्यों के? तन्नै बेरा कोन्या? मन्नै के बेरा सै? तेरे जीजा की मेरी बणदी कोन्या, ठीक सै, इसा आदमी सै वो। ओ, कितने दिन हो गए उन बातां नै, इब तो ले बैठे है बात पे। हट। हट के? चांदड़ा आदमी रुस्या करे ब्याह में। वो फेर दारू पियोगा, फेर लत्ते पाड़ेगा मेरे। रहण दे, वो कह्या करे, रुस्ये नै मनावै नै अर पाटे नै समारै नै, फेर तो वो तो रह गया। 1200 रुपये कद लिए थे बाण का भाई नै, दिए कोन्या। ओ तेरा गजब हो ज्या। हैं? 20 साल हो गए उन बातां नै। अरे इब तो बता, 1200 नै रोण लाग रह्या सै। साडू की यारी टींड बरगी हो है, मैं कोन जा, तन्नै जाणा चली जा, ठीक सै। मेरे जीजा नै न्यू कहण की जरूरत नहीं सै। के बात है? हीरा बरगा सै मेरा जीजा तो। जीजा बहुत प्यारा लाग्या, मैं भूंडा लागू हूँ, उससे का लत्ता ओढ़ ले जाके जा। क्यों फालतू बात करे सै? बुढ़ापा में रहण दो तमें लत्ते लत्ते ओढ़ण नै। सुणै के? बकवास कर रहा है सही, तन्नै भी कोन जाणा। ठीक सै। जाऊंगी मैं तो। जागी, ओड़े रह जी, फिर जागी तो। बाबू डट जा, तन्नै जूत बजाणा हो ना, तो कूण में लठ दे रहा खानदानी, दन्नू ले लो एक एक, बड्डा बड्डा मारो आपस में, और रपी ले एक बार जरूरत सै। ले आओ। के ले आओगा? किसे तक ब्याज न देणे हैं, अगला दी रहता अपणा काम आओ सै। ब्याज का ब्याज बन जाए। ब्याज कमा होगा भाई, मैं चाहे गूठे टिकवा ले, चाहे एडी टिकवा ले, आना कोन दे अगला। हाँ। अच्छा, कोन दे अगला। ठीक है। बहुत बूढ़ा टेम आ रहा सै। नो के। अरे भाई, मन्ने भी चाहिए थे पैसे, तेरी मौसी को जाऊंगी और मुंह दिखाएगी। यो के है? रपिये है। न्यू? ये न्यू कौन सबल के रपिये भाई? हैं? तो जुकर आपने दिए थे, मन्ने तो न्यू धर दिए थे। ये न्यू दिए थे मैंने। मन्ने खोल के भी कोन देख्या झोला। तेरा मारूंगा मैं मुंह पे। हाँ, रबड़ न रबड़ नहीं कड़े गए। अरे तन्ने कोनी बेरा के आजकल इसका दिमाग घाटे काम करे सै भाई, क्या खातर पकड़ा था ये गिन्नी चले। ले। पाड़े भी क्यों सै लक्ष्मी माता ने? एक नोट और घट गया। अबे न्यारे न्यारे कुकर के रखे, कदे कड़ियां 20 का, कड़ियां 500 का नू मिला रखे। मैंने खोल के कोन देखी पन्नी, मैं तो सुनान लग रहा, नू ले होगा। 5000 फालतू थे नी ऊपर, वो 20-20 के नोट थे, बाकी सारे 500-500 के बीच में रला रखे नू। ये कुक बे नाज बड़ा हो रही है भाई। बिना छेड़े तो बाबू ये उथल पुथल हों कोनी, किसे न किसे छेड़े हैं पक्के। तो मन्ने नहीं छेड़े। तो भाभी, न्यू बता, रपिये तो तेरे धोरे धरे थे। मन्ना एक बात बता दे तू, इन नोटां में 100 वाली गड्डी भी थी, 10,000 भी थे पूरे, वो नोट दे दे एक बीच में। ये तेरे सारे नोट सैं, तन्ने तो इसका हाथे कोन लाया। आज ताली किस पर थी बेटी, तेरे पे होगी। तो बाबू, मेरे ती जुकर पन्नी दी थी ना, मैंने न्यू धर दी थी। ये वो 100-100 वाले नोट कड़े गए? ये और आलम लाणे बाकी रह रहे थे। आलम किसने लगाए सैं? कित गई बेबे, आसमान खा गया, धरती लिकड़ गई? मन्ने के बेरा इसमें थी अक ना थी, मन्ने जब देखे ही कोनी। मैं बताऊंगा तन्ने, ये रुपये कड़े जा लिए। और या तो आज मन्ने टोक ली, जै म्हारे इतने रुपये पा गए, नहीं तो एक कन्नी कोनी पाणी थी इसमें। मेरी बात सुन ले, चाहे तो रुपये बता दे कित सैं कित नी, और जे तेरा याद नहीं है ना, तो अपना झोला ठा और लेकर जा। जिस दिन तेरा रुपये याद आ जाए ना, उस दिन आ जाइए। हाँ, सही कहन लाग रहे हो आप। आजकल मेरा दिमाग ठिकाने पर कोनी, सारे काम उल्टे सीधे होने लाग रहे हैं। रपिये कित गए, मेरी जिम्मेवारी थी, मन्ने संभाल के धरने चाहिए थे। अगर इनमें कमी पेशी आई है तो उसमें भी गलती मेरी है। चली जाऊंगी मैं। अर गुंजन, तू भी मन्ने माफ कर दिए। तू नई नई आई, मन्ने तेरी गेला इस तरीके का व्यवहार करा। वो तो ना माँ ने मेरे तै कही थी अक या नई नई आई है इस घर में, जानते के साथ काम के लगा दी ना, तो भला ही काम करण लाग जियो, ना तो नई बहू ना आंधे सिर पे बैठ जा है। जा मारे, जो जो माँ मेरे तै कहा करती ना, न्यू न्यू मैं तेरी गेल्या करे गई। अरे मन्ने कोन लागदा मैं बोहड़ के कदे इस घर में उल्टी भी आ पाऊंगी। जा तक कहूँ, कोई बात भली बुरी लागी हो तो मन्ने माफ कर दिए। या देख ल्यो, चोरी कर ली, हेरा फेरी हो ली घर में, उसकी तो गलती मानदी नहीं है, जांदी कर दी, औरां के छड़े मारण लाग रही है ना। तेरा नाम ले दिया, देख ले। मैं किसे ने कुछ कोनी कहंदी, मैं मानने लाग रही, मेरी ये गलती है, मेरा दिमाग सेंटर में कोनी, मन्ने लागे है दिमागी इलाज की जरूरत है मन्ने, मेरा अड़े तै चले जाणा ही ठीक सै। तो या बात तो बेटा मन्ने कही थी इस ताई, अक मखा इसने काम लगा ले, आंधे सिर पे बैठ जाएगी। इसमें तो कोई झूठ कोन थी, मैं तो मानने लाग रही है बात तो, और तो मन्ने इसी किमे ना कही। जाण दे गुंजन मन्ने, रोक मत, सारा परिवार मेरे खिलाफ हो रहा है। इतनी छोटी मोटी गलती, आज या पीसे आली इतनी बड़ी गलती, कल ने बेरा नी के करके भूल जाऊंगी मैं। मेरा अड़े रहणा ठीक कोनी। तन्ने किते जाण की जरूरत कोनी। माँ, ये रुपये मन्ने काढ़े थे। हैं? तन्ने क्यों काढ़ लिए? तो के करती मैं? सबक तो सिखाऊं इन्हें। इनकी बुद्धि में किमे तो बाड़ूं। तन्ने नू बेरा गधे आला काम कराया करते मेरे तै। और तो और मेरे भाई के स्यामी भी मैं गलत साबित कर दी। बोली मैं कुछ? नहीं बोली ना। और मन्ने तो इसा लागे, मेरी गेल्या जो कुछ भी होण लाग रहा था ना, उसमें रीना का हाथ था। रीना की तो कोई गलती कोन थी बेटी, ये इसती तो मन्ने कही थी, इसकी कड़ै गलती होई बता? फिर माँ, इसकी तो गलती है कोनी। हाँ तो फिर? मान गया मैं तन्ने। ठीक। देवरानी जिठानी में तन्ने फूट गिरवाई थी। अरे, फूट आली कौन सी बात सै बेटा? और के, या इसने काम में दाब ली और या बदला लेने का चक्कर में रह गई। अरे तो काम की तो कही थी, बता। ते तू कह दे रे काम की। कोई बात कोनी। तन्ने बड्डी बहू मोहरा बणाई सै। मेरी गलती होगी बेटी, ठीक सै, इसमें मैं गलत सूं, थाम सारे ठीक सो, और मन्ने माफ कर दो भाई। रीना की कोई गलती ना है इसमें। जो तो ऐसा करड़ा काम किया, एक भी अपनी जगह पे कोई नहीं। भाई। सारे के सारे चोर है। वो उसकी गेल लाग रहा है, वो उसकी गेल लाग रहा है। अपने घर में तम के प्रोपगंडा चला रहे हो? अरे कम तै कम कोए अच्छी सोच रख ल्यो, हैं? बेटी, वो पैसे तन्ने काढ़े हैं ना, वो ल्या के दे दे। और घर में बेटी मिलजुल के रहा करो, एक दूसरे के दुश्मन ना बणो। बाबू। दुश्मन की बात कोनी बाबू। बाबू। मैं माफी मांगू अगर मेरे तै ये गलती हुई है तो। कोई बात ना, हाथ ना जोड़े। ले भाई, पैसे रहे, किसके देवै सै, दे आइए। ले दे बेटी भीतर जा, पैसे तन्ने काढ़े तो। धरे रहने दे बाबू।